संगवारी हो, जय जोहार। आज मैं ह हमर हार्वेस्टर में धान ल मिंजाए ला आ रहे हूँ। हार्वेस्टर तो आज नहीं लगिस हे, लेकिन मैं आज आप ला हमर चाचा घर के घर ला देखात हूँ कि गांव के घर कइसे होथे, गांव के खेती कइसे होथे, अउ किस प्रकार से उत्पादन किए जाथे, अउ किस प्रकार से ग्रामीण अर्थव्यवस्था जइसे किस टाइप के होथे। अब आप देख सकथो, एमे ह, ए आप ला देखात हूँ, ये जो है, एमे सेवई खात हूँ। ये सेवई, ये दे गाय मन हेवे, इकर मन के दूध से सेवई बने इहाँ के, है ना। अउ ये अभी मैं ह रोटी सब्जी खाए हूँ, रोटी अउ सब्जी। तो ये देखो, ये मुनगा पेड़, ये इतना टेस्टी मुनगा है, ये इतना डिमांड रथे, इतना मांग रथे एकर, त ये मुनगा से हमारा आजकल सब्जी बने रहिस हे, है ना, मुनगा पेड़ से। ये जो है, ये नीम के पेड़ है, दातुन वातुन घसे के काम आथे, है ना। अउ ऐसे भी बहुत ही औषधि पौधा माने जाथे नीम ला। अउ ये देखो, ये नींबू पेड़ है, ये नींबू पेड़ है, आप देख सकथो, ये नींबू है ना। अउ एकर बाद एती भी खेती चलत हे, है ना। ये सब जो है जीरा के पेड़ है, जीरा के चटनी वटनी बनथे। ये है चिरपोटी टमाटर, ये देख सकथो चिरपोटी टमाटर है ना, बहुत छोटे छोटे टमाटर आप देख सकथो, छोटे छोटे मैं दिखात आप ला। ये देखो, ये जो ये टमाटर है, ये देखो छोटे छोटे टमाटर है, चिरपोटी टमाटर। एकर जो चटनी है वो बहुत मीठा थे, एकर जो चटनी बनथे बहुत मीठा थे। ये देखो, ये चिरपोटी टमाटर जो है, एकर चटनी बहुत मीठा थे, है ना। अब आप ला देखा, ये देखो, ये जो है, ये मूली, मूली सब्जी, मूली है, है ना। ये तीन ले टप टप पानी के, टप टप द्वारा, टपक विधि द्वारा ये पानी सिंचाई भी होथे एमे। अउ एकर बाद जो है, ये तुलसी के पौधा है, तुलसी के पौधा। ये जो है, ये सेमी, ये सेमी है। आज जो है सेमी सब्जी भी बने रहिस हे, तो घर एक सेमी हरे, सेमी से ही तो मतलब घर में, ग्रामीण अर्थव्यवस्था में घर से ही उत्पादन हो जाथे। ये देखो, एक भिंडी लगे रहिस हे एकर पहली, तो ये दे, ओकर अवशेष बचे हुए हैं। तो ऐसे होथे कि गांव में, ग्रामीण अर्थव्यवस्था में ऐसने होथे। तो ए डहन खेत भी है, ए डहन जो है खेत है, तो यहाँ खेती भी करथे, घरे में खेती करथे। तो घर में से ही लगे खेत वेत के अलग आनंद है। अउ मोला अइसने जो है घर वर बहुत अच्छा लगथे, जेमे घर से लगे हुए बहुत बड़े खेत वेत होथे या फिर ऐसे कुछ होथे, तो बहुत अच्छा ही लगथे। आप देखू, आप रहू, कभी भी अपन घर के खेत में चल दो, ए डहन गोबर हवे, ये देख सकथो। तो जो ये बगल में हमर कोठा है, है ना, वहाँ से गाय गरवा के जो भी गोबर वोबर है, इहाँ डाल देथे। इहाँ से फिर ये खेत हवे, एम खेत में डाल देथे, इहाँ एक कोना में रख देथे, ओकर बाद उहाँ से पूरा खेत में फैला देथे, है ना। अउ आप ला एक अलग-अलग प्रकार के ये देखे ल मिलही, है ना। ये देखो ऊपर में जो है, ये दे, ये ऊपर में है, वो छीता पेड़ है, तो वहाँ से छीता भी होथे। अब इतना छीता होथे कि पेड़ पकल छीता खाथन हमन, है ना, घर के पकल छीता खाथन अउ बहुत छीता खाथन, है ना। ए चाचा, ये आंवला पेड़ हरे का? आंवला हरे का हरे? आंवला बरोबर दिखत हे, हैं? अच्छा, अच्छा, आंवला बरोबर दिखत। तो पूरा इहाँ पूरा देखू आप जो है, पूरा सेमी पेड़ लगे, इतना सेमी, इतना सेमी होथे कि आप बता नहीं सको। बहुत टेस्टी, बहुत अच्छा क्वालिटी के सेमी। ये सेमी है, आप देखो अलग-अलग प्रकार के सेमी देखे ल मिली। ये जो सेमी है, ये छोटे-छोटे वाला सेमी है, बीज वाला, है ना। अउ एक प्रकार के अउ सेमी होथे, जेमा लंबा-लंबा रथे, है ना, जो बड़े-बड़े, जो ओकर बड़े-बड़े रथे, जेमा बीज नहीं रहे। तो दो तीन प्रकार के सेमी हमर यहाँ चाचा बोथे यहाँ। अउ ए डहन आप देखत जाहू, ये पूरा खेत हरे मन, है ना। एकर तीन चार ठो छीता पेड़ रहिस हे, तेन सब झड़ वड़ गे छीता पेड़ मन ह। अउ ए पार यदि आप जाहू तो ओकर जाम पेड़ हे। तो घर में ही एक उद्यान कहि सकथो। तो इस टाइप के हमर चाचा ह, हमर एहे में लगा हे। अउ हमरो घर हवे अइसने, थोड़ा बड़े अकन हवे, ओ डहन हवे। तो वहू में जो है, हमू मन सोचत हन कि अच्छा अच्छा पेड़ पौधा लगाबो कहिके, अउ वही सोचत हन। काबर कि हमर मन के रहना नहीं होही है, तो फिर लगान नहीं। बाकी तहन ये देखो, ये जाम पेड़ हे, एमे भी जाम जो है फलत हे। जाम मन ह, ये देख सकथो, जाम हवे एमे, ये दे लगत अभी कच्चा है, लेकिन फले है, बहुत तरीका के साथ फले हुए हैं। और ये पूरा जाम पेड़ है, ये देख सकथो आप, पूरा सेमी पेड़, पूरा सेमी पेड़। एती आप देख सकथो, पूरा सेमी पेड़ है, जहाँ तक आप देखो, पूरा सेमी सेमी पेड़ है। तो एमे बहुत ज़्यादा उत्पादन, ओ कोती घलो जाम पेड़ है। आप देख सकथो, पूरा घर में जो है, इस टाइप की यहाँ हमर घर होथे, और इस टाइप के घर में जो है, खेती द्वारा किए जाथे काम जो है। और ये घरे के गाय के दूध के बने सेवई है, जेला मैं खात हूँ, देख सकथो आप। ये पाइप है, देखो पाइप लगे है। तो यहाँ ये जो बाथरूम है ना, यहाँ से जो पानी है तो यहाँ पलथे खेत में, अउ ये पेड़ पौधा में, ताकि जो है ओकर से जो है यहाँ एमन ला हे मिले, जैसे कि अउ जीरा पेड़ है पूरा। ये बाथरूम हरे है ना, नहाना धोना जो भी करथे तेकर पानी यहाँ जाथे, यहाँ पलथे। ये सब फूल वूल है, गेंदा वेंदा फूल। ये मेर कुंदरू पेड़ है, कुंदरू पेड़ आप देख सकते हो, कुंदरू भी फले हुए हैं। आप लोग दिखात हूँ यहाँ, ये देखो, ये है कुंदरू पेड़, दिखा दे। कुंदरू फले हुए हैं। ये है कांदा भाजी पेड़ है, कांदा भाजी, ये सब कांदा भाजी पेड़ है। अउ ये का हरे चाचा, ये का पत्ता है? ये हल्दी, ये हल्दी पेड़ है। ओ हरे पपीता, पपीता पेड़। तो आप देख सकते हो कि यहाँ जो है मिनी उद्यान है यहाँ। ये सौंफ पेड़ है, सौंफ, सौंफ के पेड़ है। जीरा देखा रहे हो, जीरा ला। अब ये दे, ये है का हरे है? कोचई, कोचई पत्ता है। कोचई के इड़हर बनथे तेन कोचई पत्ता है। अब वो बड़े वाला टमाटर है, चिरपोटी वाला टमाटर दिखा रहे हो, बड़े वाला टमाटर है, वो फले भी है बड़े वाला टमाटर। इस प्रकार से यहाँ के बहुत सारा ज़रूरत की पूर्ति जो है घर से ही हो जाथे। अउ काली जेठौनी रहिस हे, त जेठौनी के एनहन पूरा नेंग नत्ता हो हे, है ना। तो घर से ही बहुत सारा चीज़ की आवश्यकता पूर्ति हो जाथे। गांव देहात के ही खासियत हे। अउ आपके घर से लगे हुए आपके कोठार ओठार ब्यारा हे बहुत बड़े असन, तो वही में खेती बाड़ी सब हो जाथे। अउ वहाँ से बहुत कुछ हो जाथे। तो ये ब्लॉग में मैं वही बताए के प्रयास करत हूँ आप ला। ये पाइप से पूरा सप्लाई पानी के। तो चाचा, अउ का लगाना है? अउ कुछ लगाना है? हैं? कहाँ चना? इही में? इही में? तो एमे अब कुछ दिन बाद जो है चना के उत्पादन होही कहाथे, हमर चाचा बतात हे, जात हे। तो एम चना डाले हे? का चना? अइसने चना खाए। अउ का डाले हे चना के बाद? गुलाबी चना। गुलाबी कलर, गुलाबी वाला चना। अउ का चना? अउ का बाबू हस? बटरा वटरा? धनिया। धनिया, अउ बटरा वटरा घलो बोथस का? नहीं। हैं? डाल दे, बीज देथों। अच्छा। थोड़ा थोड़ा बटरा भी डालही, है ना? त अउ कुछ पेड़ पौधा लगाए के बचे हे तो बड़ा कन तो लगा ले, अउ कुछ लगाए के सोच हे? ना, ये तीन में तो का है, जाम वाम है, चीता भी तक लगाए। हैं? लगाए छन है। हाँ, हाँ। त तीर तीर में जाम तो लगा रहे, त दू ठन तो जाम पेड़ है तो। वो तो ये टाइप के होत ना। अच्छा क्वालिटी के नहीं है कहाथस? नहीं, नहीं। अच्छा। क्वालिटी के नहीं। तो थोड़ा अच्छा क्वालिटी के जाम अउ लगाबे, है नी? हाँ। अउ कुछ अउ सोच समझ में है कुछ? अब कहीं न कहीं जानकारी होथे। जैसे जैसे जानकारी होही तैसे तैसे वो लगाना है का, है ना? ठीक। ये सुन तो। पानी भरा गे। तो देखत हो, ये जो है कोठा है, यहाँ गाय गरु रहथे, और कोठा ल भी बढ़िया आधुनिक तरीका से थोड़ा बनाए गे। हालांकि एमा भी बहुत कुछ कमी बेसी है ना, ओला पूर्ति किए जाए धीरे से। तो ये पूरा छबई उबई करा रहे हमर चाचा है। ये जो है कोठा है, है ना, यहाँ से सब कोटना उटना मन रखा है, यहाँ सब गाय गरु मन बंधाए रहथे। ये भी कोठा है, यहाँ सब एक ठो कमरा में पूरा खेती बाड़ी संबंधी पूरा औजार हथियार रहथे, पाइप वाइप जो भी है सब यहाँ रहथे, है ना। यहाँ सब खातू वातू मन रहथे, ये वाले रूम में खातू वातू रहथे। ऊपर जो है पाटा है, पाटा में जो है, पाटा में सब भूसा उसा मन सब भराए रहथे। यहाँ ऊपर में पाटा है, पूरा छेना वेना गंजा है पूरा, गाय गरवा के जो भी जलाऊ लकड़ी वकड़ी के। ये जो है कुटी भरा है सब गाय गरवा के लिए। और पूरा यहाँ साल भर के स्टॉक करके कुटी है, लकड़ी के भूसा है, ये सब चीज ला रखे जाथे, है ना। तो एकर बाद जो है आप देख सकते हो कि ऐसे पूरा सिस्टम से होथे काम पूरा, ऐसे नहीं है। यहाँ जो है सब खातू कचरा मन ह इहाँ गंजाए रथे। इहाँ सब खेती बाड़ी से के जो यंत्र वंत्र है, देख सकते हो, स्प्रेयर रखा है, ये सब, ये मन सब खातू मन रखा है, पूरा खातू वातू मन ह, है ना, खातू लेके रख लिए जाथे। और ए डहन पूरा है, ए डहन पूरा स्प्रेयर और पार्ट्स मन सब रखा है खेत खार के। ये है कोठा। तो कोठा से जो गोबर निकलही, वो गोबर ला जो है उहाँ ये डाल दिए जाथे खेत में, और खेत में ट्रैक्टर के द्वारा फैला दिए जाथे। और जो पानी आथे बाथरूम वाथरूम से के, वो ह खेत में जाथे। तो ऐसे सिस्टम से पूरा काम होथे, कोई भी चीज़ के अनुपयोगी नहीं, हर चीज़ के जो है उपयोग कर लिए जाथे। तो इस टाइप से खेती के अपन मजा है। घर के आसपास, घर में रहे वाले, है ना, और जैसे कि खेत खार के लकड़ी आथे, लकड़ी जलाऊ लकड़ी के रूप में यूज हो जाथे, तो खर्चा बहुत कम हो जाथे, बचत बहुत ज़्यादा है। अलग अलग प्रकार के देख, सामने में भी ये दे छीता पेड़ लगे हैं, और ये तीन जो है फूल के पौधा है, सब इस प्रकार के। एकर गोबर थोपाथे हमर यहाँ चाची है, और ऐसे उपयोग किए जाथे। इधर गाड़ी वाड़ी रखे बर पूरा जगह है। ए डहन प्रवेश द्वार है, गेट है बड़े जन के, वो इस टाइप के होथे। ए दे दूध, यहाँ से दूध निकलही। सब ट्रैक्टर के पार्ट्स मन सब रखा है। ये हरे मोर रोंगोबती, मोर वाहन। अब एकरे साथ में आथों जथों, काबर कि मोर जो खेत हेवे, मोर खेती किसानी जा हवे हमर, तेन ह मोर जो घर हे तिहाँ से लगभग 12-15 किलोमीटर दूर हे। तो मैं हमेशा आथों, यहू हमरे गाँव में, अउ इहें है हमर खेती किसानी ह, लेकिन मोर जो है आए जाए बर जो है, आए जाए ल पड़थे। हमर घर दूसर जगह है, थोड़ा शहरी इलाका में, है ना। तो ये जो है मोर रोंगोबती, ओकरे द्वारा मैं आथों जाथों, मोर हमेशा साथ देथे, मोर हमेशा साथ रहथे। पता नहीं, अतिक मोर साथ साथ रहने वाला मोला नहीं लगे मोर संग अउ कोई होही। मोर अतका दोस्त है, अतका यार है, लेकिन ये रोंगोबती के जो साथ है, जो साथ मोर देथे, है ना, ते ह, मैं का कहूँ, मैं अपन फीलिंग, मोर भावना है, तेला अभिव्यक्त नहीं कर सकूँ। तो के ठन रसीद दे हे? सब बोल देबे। हाँ। आवत हे कि केहेस नहीं? नहीं, ते नहीं, ओ नहीं आही तब होते बांधबे कहि दे। बने के नहीं? अउ बाँचे नहीं, तेन दू झन रबो, अंते तंते झन करबे, अउ आधा लुए नहीं, वो सीधा पाँत धरवाबे। नान चुन पाँत धरे दिन भर, नान चुन में तक बैठल। हो जैसे कर दे।